संगवारी हो, कैसे हो आप सब मन? आशा करता हूँ आप सब स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी, अभी मैं रेडी हो चुके हवं अउ मैं जात हूँ अभी। हाँ भैया, हाँ भैया। और भैया, वो रखे हैं क्या, वो बैग वगैरह और वो टोंग वगैरह? तो मैं टोंग ले आती हूँ ना। हाँ भैया, निकल रही हूँ मैं। हाँ, हाँ। तो संगवारी हो, आप मन ले कॉल से पता चल गिस होही मैं कहाँ जात हूँ। तो मैं जात हूँ रेस्क्यू करे बर। एक दीदी के घर में सांप निकले हे, बहुत ज़्यादा बड़े हे। तो मोला कॉल करे रिहिस हवय, एक दो बार मना करे हूँ कि नहीं बनत हे मोला आत बोल के, कोई अउ ल भेजत हूँ करके, लेकिन जेला भेजत रहे ओमन जात ही नहीं रिहिस हवय, मतलब ओन ला भी नहीं बनत रिहिस हवय ओकर वजह से। तो चलो संगवारी, मैं निकलत हूँ, जात हूँ रेस्क्यू करे। और फिर दिखात हूँ आप मन ला कि मैं रेस्क्यू कैसे करत हूँ। अगर बन पाही वीडियो बनात तो मैं वीडियो बनाहूँ और डालहूँ, ठीक है। तो देखथन संगवारी, स्पॉट में पहुँच के ही पता चलही कि का होथे करके। तो चलो संगवारी, फिर मैं निकलत हवं, बाय बाय। स्पॉट में पहुँच के मिलथन। मैं निकल चुके हवं, मोर स्कूटी स्टार्ट नहीं होथे, काबर कि बहुत दिन से बंद है ओकर वजह से। तो मैं जात हूँ अभी मोपका चौक, और फिर वो तरफ से भैया आत हवय। अभी दो तीन झन दीदी मन मोला मिले रिहिस तो मन बहुत खुश होइस देख के, ये कहाँ जा रहे दीदी करके, करके मतलब पता रिहिस हे, मतलब सुने रिहिस हे। और संगवारी दे पीछे दिखत हे, हन के घर हे, एकर जस्ट पीछे म हन के घर दिखथे। तो हन पूछिस, "दीदी कहाँ जा रहे हो?" करके, "आप सांप वाप पकड़ते हो क्या? हम लोग सुने हैं" करके। तो हाँ मैं बोले, "तो अभी वहीं जा रहे हो क्या?" बोलिस, करके मैं रखे हूँ तेकर वजह से। मैं बोले हाँ। तो इतना खुश हो गया, इतना बात करिस हे, नंबर वंबर लिस हे मोर। और "दीदी कभी सांप पकड़ते हुए दिखाना" ऐसे करके बोलिस हे, तो हाँ बोले हूँ। तो संगवारी हो, चलो फिर मिलथन। फुल स्पीड में जात हूँ, सांस भरे भरे लगत हे। देखो, चलो संगवारी, भैया ले एक झन ला बुलाए हूँ मैं, हाँ, ले बर। भैया भी रेस्क्यूअर है, तो भैया आही, फिर एक साथ हमन जाबो, रेस्क्यू करबो। अभी ना कुछ दिन से मैं रेस्क्यू करे नहीं जात रहे संगवारी हो, मतलब कम जात रहे, एकदम इमरजेंसी वाले में, नहीं तो कोई ना कोई ला भेज देत रहे हवं। फिलहाल तो रेस्क्यू करथन। तो चलो संगवारी हो, मिलथन फिर आप मन से। संगवारी, अभी मोपका चौक में खड़े हूँ, भैया के इंतजार करत हूँ, देखत हूँ कि भैया कब आथे करके। तो आही भैया तो फिर दिखाहूँ आप मन ला मैं ह। ऑटो स्टैंड में खड़े हूँ मैं ह मोपका के, मोपका चौक के। चलो देखथन भैया कब तक आथे। सांप ला पकड़े बर अब देखत हन कि सांप कहाँ है, कहाँ पे है। हाँ, देखते हैं, रुकना। तो दिखात हूँ आप मन ला किधर है सांप, तो रुको। तो हाँ, दिख गया। देख सकत संगवारी कितना बड़े। हाँ, आ रहे भैया, आ रहे भैया। मस्त साइज है भैया। रुको, रुको, रुको। मस्त साइज है। ए दे है भैया, एक ठो पकड़ो तो वीडियो बनाओ। बड़ा साइज का है। ये सांप को पकड़ चुकी हूँ। संगवारी हो, एकर सांप दिखे के बाद अचानक से गायब हो गए रहिस हे, तो मैं परेशान हो गया कि सांप आखिर गइस कहाँ। तो ए तरफ से, ओ तरफ से, सब तरफ से कोचक कोचक के देखे हूँ कि कहाँ गए करके। फिर सोचे हूँ कि टीना ला हटा के देखा जाए, लेकिन जब टीना ला हटा के देखे ना संगवारी हो, तो मोला ओमेर एक ठो होल दिखिस, मतलब कि छेद दिखिस, दीवाल टूटे हुए हे, पानी वानी शायद जाए बर ओमन बनाए हेवय, बाहर जाए बर, है ना। तो वहीं से सांप ह बाहर निकल गए रहिस, तो अस कुदाए हन, अस कुदाए हन सांप ल संगवारी हो, भयंकर टाइप के कुदाए हन, तेकर ले फिर सांप फाइनली पकड़ा। संगवारी हो, ये सांप बहुत ज़्यादा फुर्तीला रहिस हे और बहुत ज़्यादा गुस्सा में रहिस हे, एकदम काटे काटे करत रहिस हे। तो चलो संगवारी हो, अब मैं आप मन ला ए सांप के बारे में जानकारी देत हूँ। तो संगवारी हो, ये सांप ला रैट स्नेक बोले जाथे इंग्लिश में, और लोकल में छत्तीसगढ़ी में एला बोले जाथे धमना, धामिन, असढ़िया के नाम से जाने जाथे संगवारी हो। यह बिल्कुल विषहीन सांप हरे, मतलब कि एमा कोई भी प्रकार के कोई जहर नहीं होय और एकर चाबे ले कोई भी प्रकार के जनहानि के, है ना, हानि नहीं होवय। एला घोड़ा पछाड़ के नाम से भी जाने जाथे, काबर कि एह दौड़े के मामला म घोड़ा से भी तेज भागथे, ओकर वजह से एला घोड़ा पछाड़ नाम से जाने जाथे। तो हालांकि ये बहुत ज़्यादा फुर्तीला सांप हे संगवारी हो, और एकर साइज इतना बड़े रहिथे ना कि सब देख के एला डर जाथे, है ना। कभी-कभी नहीं चिन्हे रहे तेमन धोखा भी खा जाथे, मगर हमन रेस्क्यूअर हन त हमन हर एक सांप ला अच्छे से पहचान लेथन, ओकर बिहेवियर के बारे में जानथन, ओकर स्वभाव ला जानथन, है ना, और कब ओह कैसे मूड में हे, ते सब ला हमन जानथन संगवारी हो, तेकर वजह से हमन इतना बिंदास तरीके से पकड़ लेथन सांप ला। आप मन बिल्कुल भी देख के कॉपी मत करू संगवारी हो, काबर कि मैं 6 साल से सांप पकड़त हूँ और मैं प्रॉपर ट्रेनिंग ले हूँ, तेकर वजह से सांप ला मैं इतना आसानी से पकड़ लेत हूँ। तो देखो संगवारी हो, अभी सांप ला पैक करथन। तो ए करा मोला सांप ला पैक करे बर झोला ह नहीं मिलत रहिस, त मैं भैया ल दे दे हूँ कि भैया ये लो सांप को पैक कर दो करके। तो अब देखो, ये मोर राम कुमार भैया हरे, है ना, बहुत ही अच्छा है भैया, मतलब कि बहुत एक्सपर्ट है सांप पकड़े म। बिलासपुर में ही रहिथे भैया ह, तो ये भी रेस्क्यूअर ही है। तो ये भैया ही है, आज लेके आ रहिस मोला, मोर करा गाड़ी में। संगवारी हो, ये हरे अंजीर, देखो पहली बार देखे हूँ मैं खुद, और पेड़ में इतना ज़्यादा। अरे फोन करने से तो आ जाएंगे। सांप का कोई इलाज नहीं है, हम लोग को बुलाओ, सांप पकड़ के ले जाएंगे, बस यही है। ये देखो संगवारी हो, ये ना अंजीर है, इसने रहिथे, मैं खुद पहली बार देखे हवं अंजीर के फल। इसको ऐसे तोड़ के सुखा देते हैं अंकल? मेन क्या है, पक्का है, लाल होता है बढ़िया, पकने से खाने में भी मीठा रहता है। ये ऐसे? हाँ, तो क्या है, उसको काट के कैसे रिंग में, वो जो बाजार में बिकता है, लेकिन कर नहीं पा रहा हूँ ठीक से। अच्छा, अच्छा। संगवारी हो, फाइनली सांप के रेस्क्यू कर चुके हवन। भैया मोर सहयोगी हवय, जो thank you. मोर साथ में भैया रेस्क्यू करे बर आइस हे, मोर कर गाड़ी रिहिस त भैया ल परेशान कर दे हंव आज। एक मिनट ना। हाँ। और कैसे लग रहा है आपको, सांप रेस्क्यू हो गया आपके यहाँ से तो? अच्छा लग रहा है। खुश है? खुश है, बाप रे। कब से तो वो देखे, कोई नहीं थे घर में तो आए। ये एक आंटी मन के यहाँ सांप निकले रहिस हे, अंकल हे, लेहे गए रहिस हमन ला, थोड़ा सा हमन रस्ता ल भुला गए रहेन, लेकिन ओकर बाद फिर मिल गए रस्ता हमन ला। फाइनली वो आके सांप के रेस्क्यू कर चुके हैं। तो देख पानी वानी पियत हन। चलो संगवारी हो, सांप मन ला जब रिलीज करबो तब आप मन ला फिर दिखाबो। संगवारी हो, एक अउ रेस्क्यू कॉल आ गए हे, लेकिन अभी हम नहीं जान। गाड़ी में हूँ, गाड़ी में हूँ, मैं भी गाड़ी से में हूँ। मेरे को लगभग 10 मिनट लगेगा, 10 से 15 मिनट। देख सकत हो कितना सुंदर खूबसूरत सा सांप। उठ जा बेटा, चल चल चल, उठ उठ, चल घर जा। अच्छा, ठीक ठीक ठीक, मैं तुरंत आ रहा हूँ, आ रहा हूँ। कहाँ का है भैया? ये आपका चुचैया पारा का है बहन, जो पुराना दारू भट्टी है ना। हाँ हाँ हाँ। वही मिलता है। हेलो, हाँ भाई। एक हाथ में सांप ल पकड़े हंव और एक हाथ में मोबाइल, तो थोड़ा सा दिक्कत होत हे संगवारी हो। चल बेटा, साईं, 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 साईं। हेलो। ये देख सकत हो आप मन। अरे रे रे, निकल नहीं रही है। ये ना, ऐसे पकड़ लिया क्या चीज को पता नहीं। देखो भैया, देख सकत हो संगवारी हो, एक ठो सेल्फी लेत हे। नहीं भैया, आपके पास जाऊंगा बोल रहे हैं। छोड़ दो। चल बेटा, जा। कांटा मत जा रे, लगेगा तेरे को भी। देख सकत हो मोर हाथ हे ये। लो दीदी। आप ही बना रहे हो भैया, बना लो। फोटो खींचत भी एक ठो। अब गुस्सा आ रहा है, अब गुस्सा आ रहा है, गला फुला रहा है। नहीं भैया, आपके पास जाऊंगा बोल रहे हैं। छोड़ दो। चल बेटा, जा। कांटा मत जा रे, लगेगा तेरे को रे। जा छोटे, जा। छोटकन लइका। संगवारी हो, हमन ला फिर से दूसरा रेस्क्यू कॉल आ गे रिहिस। वहाँ हमन स्पॉट में पहुँच गे रहेन अउ एक सांप ह बाथरूम में दरवाजा के ऊपर में टंगाए रहिस हे, जेकर मैं ह रेस्क्यू करे हव। तो वीडियो में बने रहो संगवारी, कि मैं फिर से देखो कि मैं कइसे रेस्क्यू करथव तेला। ये देखो। आने दो। खींच लो, खींच लो। बच्चा है। काहे तुम इतना गुस्सा रहे हो? काहे गुस्सा रहे हो तुम? क्या है? ये बेबी रेट स्नेक है, धमना का बच्चा है। असड़िया बोलते हैं ना जी इसको? हाँ। उसका बच्चा है ये। नॉन वेनेमस है, ठीक है, जहरीला नहीं है। ये कुछ खाया हो? मेढक, मेढक। खाया है। तुम मेढक खाए हो? काटता नहीं है। काटेगा ना, क्यों नहीं काटेगा जी? अभी मूड नहीं है काटने का तो नहीं काट रहा है। आप लोग को डर नहीं लगता है? नहीं लगता है। पूंछ तरफ को छू लो, पूंछ तरफ को, इधर को छू लो। ये गला फुला रहा है, देखो ऐसे गला फुलाता है, इसका मतलब कि वो गुस्सा रहा है और वो काटने के मूड में है। यही पहचान है। तेरे मुंह को पकड़ेगा। नहीं, उतना दूर तो नहीं जा पाएगा। कि वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा, और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहा संगवारी हो। अइसने वीडियो देखे बर।